बागी बलिया विश्व के इकलौता ऐसन धरती जिकरा आगे बागी लागेला। जहाँ उत्तर दिशा से माँ सरयू तो दक्षिण दिशा से गंगा माई बहेली। ये धरती के महर्षि ऋषि भृगु मुनि के पावन धरती भी कहल जाला। जहाँ एक से बढ़ के एक क्रांतिकारी पैदा भइले, जैसे कि मंगल पांडे, चित्तू पांडे जे बलिया के बागी बनैले। आज यही बागी धरती पे दागी लाग गई। एगो 12 साल के नाबालिग लड़की के साथे बहुत नीच व्यवहार भइल। हर एक कौसे कबूतर खौसे खरगोश करे के उम्र में ओकरा साथे रेप भइल और ओकरा के मार के ओकरे मड़ई में टांग दिहल गई। सोचे वाली बात तो ई बिया कि ई बागी बलिया के धरती पे मऊ कब से पैदा होके लगला। तो अगर दूसरा के घर के 12 बरिस के ओकनी के लड़की नहीं खींची ना तो अपना घर के जवान माई बहन के का करत होइए सब। और लड़के के माई बाप मजबूरी में दूसरा के खेत में मजदूरी करे कोई रहले, ये सोच के कि कमाएम तो बिटिया के नीमन खियाई, बढ़िया पहनाई और पढ़ा लिखा के ओके अफसर बनाई। और गरीब परिवार के सम्मान के कलंकित कर देला सही मऊ घटिया भड़ुआ आदमी। हम पूरा बलिया से एक ही चीज अपील कर चाहब कि ई बागी बलिया है माई, तोहरा कोख से एगो बागी ही पैदा हुई। अगर वो गलती से मऊग निकल जाता तो तहन लोग खुदे गोली मार दलो। काहे से कि निसंतान होखल ठीक ऐसन निस्तानी लड़का से। माननीय योगी जी महाराज से और उत्तर प्रदेश पुलिस से हम हाथ जोड़ के निहोरा करतनी और पूरा भरोसा भी करतनी कि रुआ सब जल्दी से जल्दी मुजरिम के पकड़म और फांसी के सजा देम। काहे कि हमनी के बलिया कलंकित हो रहल बा, पूरा प्रदेश कलंकित हो रहल बा।